अरे ल्या दे ना गाड़ी की चाबी। सुणै नहीं भाई। लो, थम तो गाड़ियां में घूमो अर थारे माँ बाप सड़क पर धक्के खाण लाग रहे हैं। अच्छी बात सै ये? सड़क पर धक्के फेर मन्नै खुआए हैं? तो फिर थारा भी कुछ फर्ज बणता होगा, बेटे हो उनके। हाँ, तो फिर नू कह दे ना, तो इस तरह तै आड़ै जणू तो मन्नै करया हो सारा काम। बेरा कोन्या था माँ बाप नै वो किसा है। अर मन्नै शुरू में नू कही थी कि मेरे गेल आ जाओ, ठीक है, उसनै एकला छोड़ दो, आपे ना कल लाग जा उसके ठिकाणे। तो ईब ले आओ जाके उन्नै, ईब के देर होगी? ईब किस मुंह तै ल्याऊं? क्यों, माँ बाप कै आगे जांदे हाणी मुंह देखणा पड़ेगा? यार, तू तो खामखा गल पड़ रही है मेरै, ठीक है। गल थारै नहीं पड़ूंगी तो और किसकै पड़ूंगी? वे एकले थारे माँ बाप कोनी, मेरे भी किमे लागै हैं। और जे काल उनकै गैल किमे हो गया ना, तो मैं भी गैल बदनाम होऊंगी। तो के करूं? उनकै गेल्या वो हो रहा होगा। आ जाएगा वो, बाद की बात सै, बाद में देखी जागी। फिलहाल माँ बाप घर में ल्याणे जरूरी हैं। इब तू तो गाड़ियां की हवा खागा, अर वे बेचारे सड़क पर धक्के खांगे। मधु, तन्नै कोनी बेरा, वो घर नै बाड़ण का ए कोनी, समझ गई? उरै आकै नै और तीहे पाचे कर देगा। तो उसके चक्कर में उनकी क्यां तै बिरान माटी करवा राखी है? जद माँ बाप नै नू बेरा पाट जा ना अक मेरी एक औलाद निकम्मी है, तो इसी आंखां पट्टी कोनी बंध रही जो उसकै गैल गैल हांडै हैं। मेरे धोरै भी आशिक थे, वे उसकै गेल्या बिरान के लैला मजनू का रिश्ता जोड़ रहे हैं। अक जीवांगे तो इसकै गेल्या, मरांगे तो इसकै गेल्या। अर तू देख लिए, जिस दिन वे मरेंगे ना, आग भी उस्से पै दुआवेंगे, तन्नै तो पाल पै बैठ कर रोण भी कोन्या दें। ठीक सै, जो तन्नै करणा है ना वो तू कर, अर जो मन्नै करणा है वो मैं करूंगी। मैं लेण जाऊं उन्नै, अर तू नू बता दे, उन्नै लेकै आऊं जब इस घर में मन्नै बड़ण देगा कि नहीं बड़ण देगा। इब के तो इस घर में तू रहेगा अर के हम सारे रहवांगे। इसी बात करण लाग रही है। सही बात करूं मैं, माँ बाप हैं वे, नू थोड़ी धक्का दिया जा उनकै। इस घर में के तो इब तू एकला रहेगा, नहीं सारे कट्ठे रहवांगे। अरे रुक जा, मैं भी चालूं हूँ। एकली भलाई तू ए ले लिए, आड़ै भी मन्नै बदनाम कर द्यो। देख ले, तेरी करतूत तै आज के हाल हो रहा है, कड़ै आ रहे हां। सिर्फ एक छोटी भूल तेरी। छोटी सी भूल कोनी थी, सब किमे गिरवी धर दिया ब्याज पर रुपये ठाण के चक्कर में। पर छोटी भूल है? रुपये क्यां खातर ठाए थे? बाबू हो गया नशा, नशा में कोनी बेरा पाट्या। तेरे नशा नै म्हारा नाश कर दिया। बाबू, थम रहो अपणे पूत की गेला। मैं तो अड्डे पर जाते के साथ अपणे घर नै फोन करूंगी, अपणे भाई धोरै। मेरे पै ना भुगत्या जावै यो नशेड़ी लोग। बेटी, किसी बात करण लाग रही है? यो तो सै जिसा सै, लेकिन लुगाई का फर्ज बण्या करै कि अपणे धणी गेल आच्छे माड़े टाइम में खड़ी रहवै। पहले आसमान पड़ रहा म्हारे सिर पै, तो कट्ठे रहवांगे तो टोटा भी काट ल्यांगे। सही कहवै है माँ, फेर इस धणी नै तो सारे धन में आग लगा दी, रोड पै ल्या दिए हमें। इब कड़ै कट्ठी रहवैगी तू, सै कोई ठिकाणा? तो किराए पर रह लेंगे माँ। किराए पर रह लेंगे, हैं? अरे तीन मंजिल कोठी छुटवा दी तन्नै, अरे झोपड़ियां पर राखेगा हमनै ले जाके? पहलां ही तो नू तो पूछ लो बाबू, किराए के रुपये ले रहा है कि ना ले रहा? तू आंदी हो तो आ जा, मेरी तो जोहड़ के धोरै झोपड़ी है, उसमें रह लूंगा मैं। बस, बात दिक्कत सै इसनै, यो कोनी सुधरा कदे भी, कितनी ए कह ली इसनै, ठीक? अरे इतना बड़ा कांड कर दिया इसनै, देख ले इसके कान पर जूं भी रेंग दी हो तो किस तरह ऊंट की ढाल चालै है, नाड़ झुकाई। माँ, बाबू, कित जाओगे थम? थारा घर कोनी के? कित सै म्हारा घर? घर होंदा तो घरां ए रहां म्हारे, घर छोड़्या तो कोनी। क्यां तै बाबू? क्यां तै के? वो तो आपके जिस दिन ब्याह होया है, उस दिन पाछै न्यारी तनख्वाह मुट्ठी कै मैं राखण लाग गया। म्हारी कोई कदर ए कोनी करी उसनै। तो बाबू, तनख्वाह हम राखां थे, तो इसका मतलब यो थोड़ी हमनै कुछ गलत करया है। सही ढाल घर बसा रहे हां, अर चालो अपणे घरां। घरां क्यां नै जां थे? दाऊ मेरी माटी पलीत कराओगे गाम में, अर उसके माँ बाप उड़ै हांडण लाग रहे हैं। कितै मुंह दिखाण जोगा छोड़ोगे कि ना? बाबू का तो समझ में आंदी कोनी माँ, तू ए बता दे। चालो माँ, कहण लाग रहा घर नै, चलो। कड़ै चालो? नासा मारूंगा, कितै नाले में पड़ जा जाके। मैं आया हूँ माँ अर बाबू खातर। चाल दे हो, चालो ही। तो भाई हम कित जावांगे फिर? यार ये देख, हम देख लिया। चलांगे। कह ना तेरा जेठ लिया यही में, आजा तो। रुक तो जा। ओए। आजा तो, आजा। आजा, मन्नै भुगतणी पड़ेगी, मेरे बाप की गलती है। चल माँ। चल बाबू। पर के बात की ढाल पूछा हम कर रहा है? बाबू, तन्नै के बेरा कोनी, छोरी गेल्या अर बटेऊ गेल्या के बणी है, रोड पै आ लिए वे। हाँ, रोड पै आवेंगे भाई, जिसे कर्म करेंगे उसे तो भुगतेंगे। अपणा के दोष है भाई इसमें? बाबू, के बोलण लाग रहा है? छोरी सै वा अपणी। भाई, ठीक बोलूँ हूँ, ब्याह जी सब क्यां के ठाठ थे, अर बीरबानी का फर्ज बणै है यो। अगर धणी गलत चाल रहा तो उसनै थोड़ा बहुत समझावै, मनावै उसनै कुकरे। ये तो दोनों एक से हो गए, सारे ढूंढ का नाश करके धर दिया उनने। बाबू, उनने तो के बेरा किमे करया है कि ना करया है, लेकिन आपन तो उनके बारे में सोचना पड़ेगा। छोरी सै वा अपनी फिर भी। भाई, मान गया तेरी बात है, छोरी सै अपनी, आपां ने सोचनी भी चाहिए। फिर ब्याह पाछे माँ बाप का फर्ज खत्म हो जा सै, और के करया करे, वार त्योहार ने छोरी आ जाए, ठीक सै भाई, उसके तीळ का जो देना है वो दे दा के एक ओड़ न करे। सारी हाण का मतलब थोड़ा है, ठाया झोला चाल आज बेबे के, ठाया पूंजड़ा चाल बेबे कान्या, यो के मतलब होया भाई? तो बाबू, इसका मतलब तो यो होया, छोरी ब्याह की टोर दी और रिश्ते खत्म। खत्म कोन्या होंदे भाई, वार त्योहार के होया करे रिश्ते, और वो निभाण लाग रहे सां। ना बाबू, गलत बोल रहा है तू। अच्छा, ओड हो गया, तू मन्ने समझावैगा इब के सही अर के गलत सै। अपना काम कर ले, समझ गया? अर घणी भड़क लेण की जरूरत ना सै। बन गया चौधरी का साला यो, जा अपना काम कर ले। सारी हाण उसकी चिंता में लग गया रहेगा, अपना खेत खात ने भी देख लिया करे। सारे काम हो सैं बाबू। बेरा सै मन्ने जिसे हो सारे काम, हो सारे काम। ठीक सै बाबू, तैं के मानेगा किसे की? फिर भी मैं कहूँ हूँ, एक बारी सोच लिए। सोच राखी, तू मन्ने शिक्षा मन्ने दे, समझ गया? मेरे मुँह धोले ना हो रहे ये। ठीक सै बाबू। ठीक सै बाबू, बेरा ना के सोच राखी है मन में। कित ल्याके गेर दी डांगर आले में सोया जाके। मैं तो घर ने कदे एसी बंद कोनी करया, पूरे पंखे भी कोनी और बांस आवे गोबर की। तो मैं के राजी सूं आड़े बैठ के? शाणा, मेरे बस की बात कोनी कि मैं जुगाड़ बांध। तेरे लेलड़े की करी करतूत सै या, जो आड़े बैठे सां अभी। इब सिर्फ एक ही रास्ता है अपने, अगर वो अपनावांगे ना, तो आड़े पेंडा छूट सके। मतलब? मतलब का सिर्फ एक ही रास्ता अपने कन तो। के? ये छोटली बहू सै ना, अगर या किमे सारा लगा दे ना, तो या भी ऊपर ने उबर सकां। मैं समझी नहीं। अरे समझी के, एक ए रास्ता बच रहा है बस अपने कन तो। माँ। हाँ बाबू, बेटा। जै मैं इस घर में और थोड़े दिन रहगी ना, तो मैं तो घुट के मर जाऊंगी। आड़े तो इसा हो रहा है, बेरा नी किसके ओपरे घर में बाड़ राखी हूँ, अपना सा फील कोनी हो रहा। हे बेटी, या तो म्हारे गेल बन रही सै, हम भी तो आड़े दुखी हो रहे सां। हाँ तो बाबू, इसे हालातां में मेरे तै ना रहा जावे, मैं तो अपने घरां जाऊंगी। ना बेटी, घरां जाए के काम चाले है, किमे न किमे सोचना पड़ेगा आपां ने, और ना उरे रहा जाए। हाँ तो सोच ल्यो फेर, ना मन्ने किमे और सोचना पड़ेगा। बेटी, तू एकली के सोचेगी, आपां ने सारा ने मिलके सोचना पड़ेगा। आए, तू म्हारे सहारे है और हम तेरे सहारे सां। उस नालायक का तो तन्ने बेरा ए, किसा सै वो। बेरा सै बाबू, फिर इसमें गलती थारी है, गलत राह चाल्या, तमने बरज्या क्यों कोन्या? तो बेटी, वो टाइम कुछ और था, इब टाइम कुछ और सै, इसके बारे में सोचा ना, गेल गए वक्त ने याद कोनी करया करे। जो हो ली जा ली, उसने छोड़ो, इब आगे की सोचो। हाँ तो इब के करणा है, थम बता दो। करणा तो के है बेटी, बराबरिया बसाण खातर बराबरिया पे नहीं मांगे जाया करे, और मुसीबत में अपनी रिश्तेदारी ए काम आया करे। म्हारा तो के है, हम तो 5 साल के हाँ, 7 साल के हाँ, दो टूक खावांगे और मर जावांगे। तेरी और छोरे की सोच, सारी जिंदगी तन्ने तो गोबर बारी करनी पड़ेगी, और वो सीरियां की ढाल कमावेगा। अब बस बोला मिलेगा के दो रोटी, बेटी नू के उम्र कट्या करे। और जिंदगी भर बोलण कोन देगी। हाँ, सारी उम्र शांत रखेगी। अक थारे धोरै किमे कोन था, मन्ने करवाया सब किमे। सही कहवै है माँ, मैं तो मेरे भाई के घरां चली जाऊंगी। अर मन्ने बेरा है, मेरे खातर तो मेरे घर ने ना कोनी, पर मैं या चीज भूलगी कि मेरी गेला थम भी तो हो। थमने माड़े टाइम में मेरा साथ निभाया, अर जब थम ना होते तो मैं तो बेरा ना कद की उजड़ लेती। अर थम चिंता ना करो, मैं मेरे भाई तै बात करूंगी। वाह बेटी, तेरे वर्गी बहू है ना, भगवान सबके देवै। ठीक सै, थम बैठो, मैं एक आधा काम कर लूँ और भाई तै बात कर लूँगी। हाँ, ठीक सै बेटी। आ जाओ इब, खर्चे का नाम आंदे तो बाहर पाए को टिकण है। हाँ। ना कितनी देर हो ली आड़े मन्ने बाट देखदी ने, चालो ने। ना बाट देखती तन्ने शर्म कोनी आंदी? बाहर ने खड़ी रुक्के मारै, पड़ोसियां नू बेरा पाटै यो कंजूस है। तो लिकड़ के तो ना दे तू। लिकड़ के तो ना दे। बंद कर दे इसने। क्यां तै, घरां चोर बैठे सैं? तो भाई इसी। आ जा। पर मान ले मेरी। तू मान ले मेरी। इनके लखण देखे थे तन्ने? क्यां तै, के कर दिया लखणां ने? खुद के ढूंढां ने तो बेचे हांडै हैं, ये तेरे ने भी साबत कोन छोड़ेंगे। चल। अरे लुगाई, किमे तो मान लिया कर मेरी। कोई मानण की बात हो तो मानूं ने, ताला मार के के उन्हें घोट के मारेगा? तू तो सुनार तै भी भुंडा हो रहा है। जिस तरह वो बिना खोट करे अपने माँ बाप की टूम नहीं गड़ सकता ने, तू भी अपने मन में नू ए खोट ले रहा है। हाँ, तू है बन ले शरीफ, ठीक सै, तेरे देखूं कितने एक झंडे लहराऊंगे ये आगे। एक तो खामखा का अड़झेड़े में पाँ फंसवा दिया मेरा। क्यां के अड़झेड़े में फंसवा दिया? और अड़झेड़े हैं ये, ल्या के बिठा दिए ठूंठ, ये भी इन खातर शॉपिंग करके ल्याऊंगी। ठूंठ कोनी है, माँ बाप हैं। माँ बाप की कोनी कहंदा, मन्ने तो वो दिखा बस एक। गाड़ी वाली। गाड़ी में ना चाले, पैदल चालण की आदत गेर ले। गाड़ी तो बिकवा देगी या भी तू। क्यां तै, पांच सात जोड़ी लत्यां में गाड़ी बिक जाएगी? बोली बात करण लाग रहा, तळा घुमा गाड़ी ने। ये चला, तू चलिए जा ना, तन्ने चलाणी आंदी हो तो। मन्ने आंदी हो ना तो तेरी बाट कोन देखूं मैं, आप चला के ले जा। जो चलाणा आवा उसमें तो जण चालण दे है मेरी। बेरा था मन्ने, चाबी भी कोनी लाया होगा। किमे दिमाग ठिकाणा रहण देगी ना, तो सुलटे काम होंगे, सारे आडे काम हो तेरे करके। तगाजे तै लियाई, वार ना करे। बेचारे उस दिन के एक एक जोड़ी लत्यां में बैठे हैं। के जोड़ी लत्यां? एक भी कोई बड़ा काम कोनी करे। उन खातर जोमेटो पर शॉपिंग और करण लाग जा, पिज्जा बर्गर खुआ दे, ला दे आग सब क्याहें के। आगा देख के चाल ले। रोटी लेगा? रोटी तो मैं घाल दूंगी, तुम यो मूत पीणा छोड़ क्यों ना दे? जबान लड़ावै मेरे गैल। के कही मन्ने? ज्यादा जबान लड़ाई ना, तो भाई ने कह के तनख्वाह कटवा दूंगा तेरी। तो काम करेगा नौकरानी की ढाल, समझ गई? काम तो मैं करने लाग रही हूँ, पर कोई काम धंधा तुम भी देख लो ना। मैं लोग हमें ना लड़ाओ, तेरे समझ में कोनी आती है। अरे नालायक, कैसे हो? अरे, अरे, मत कर देगा कितना? क्या पी के आया तू आज? अब वो पैसे के पी के आया हूँ। मैं इसने सीधा मार दूंगी। मारे तुम इसने हरामखोर ने जीना हराम कर दिया इसने। अरे के खाओ, इतना के खाओ क्या? पहले थोड़ी दुखी सै, सब दिन डांगरां के डांगर होई रहे। अरे, न्यू बता, ये दारू की खातर भी करता है इधर कने? चोरी करी होगी ना? ये चोर और को आई है तू? हैं? किते रहण देगा कि नहीं? यो छप्पर मिला सिर छुपाण नै, ना भी खोस ले। क्या है? इसका सुहान थोड़ी सै। और मन्ने शर्म कर ले, शर्म। फूल किसी बहू सब दिन डांगरां की बाजू करे। वो उसने दिखता कोनी के माँ? तो मन्ने इब के कही थी थारे तै, इतना ही तो बोला था। तन्ने कोन दिखता? अरे जी तो कर, पेट में डाल दूं मैं। मौसा। हाँ बेटा। भाई, दारू पी के ना गाल में ओला सोला बोले था, और माँ बाबू ले आए हैं ठा के नै, तो जा मारे। शर्म कोनी आंदी के माड़ी मोटी? क्यों म्हारी भी इज्जत लुटवाण लाग रहा है? मन्ने खुद ने उरै आंदे न्यू सोचना पड़े है, अक जाऊं कि ना जाऊं। बेटा, म्हारे गलत वा बन रही सै, धोबी का कुत्ता घर का ना घाट का। हम तो कौन से बड़के कौन छोड़ रखे इसने? अरे बाबू, उनने ये बुलाया है यो। क्यों आया था? टाल कर देता। अरे ओ नालायक, तेरा रिश्तेदार सै, आ चा पाणी की पूछा करा उन्होंने, हैं? तू आंदे ताने देण लाग गया, तन्ने तो मिल गया मुंह की डंड ने। मौसा, कोई फायदा कोनी कहण का, ये पी रहा है, पीओड़े ने कही अर ना कही, बराबर सै। इसकी तो जबान टूट रही है, और खातिरदारी करेगा भी तो क्यां गेल करेगा? मन्ने तो शर्म हो रहा है, बहू का भाई आया है और आग घालण ने भी किमे कोनी। भाई, मन्ने तो इतनी भुंडी शर्म आवे कि तो पहले तू आया करता तो तन्ने तीन मंजिली कोठी में बिठा के सत पकवानी खुआया करती। इस टैणां तले तन्ने कित बिठाऊं? चचा। पड़े हो रे बड़े। डांट ली इसने ने। क्यों मेरे पे भी पीड़ा है? रिश्तेदार। बस माँ। ए बेबे, हर दो है। मैं भी हाथ है दुआ फिर। हाँ। तैं तो मौको काट दे हमने सारयां ने। शर्म तो कोनी आई होगी या बात कहंदे नी? हाथ लगाई तैं, लगाई है। तेरा जीना काट, पर मत ले। मौसा। हरामखोर है। बच्चा भी देन जाके। मौसा, छोड़ इसने तो, इसका तो के कहना है, लाई निशा। और केस है? बाबू, एक बोतल के तो दे दे। फिर बाबू देख ले नी, मैं ना इनके पड़ोसियां को धुआं पर बताऊं हूँ, फिर थाना में छुड़ा के लेना पड़ूंगा। तू एक बार जाके सो जा, मैं ले दूंगा आपे। धर दे छोरी इन्ना ठा के। यार रिश्तेदार, कोई काम का नहीं तू भी। निशा, बेटी, मन्ने इसमें दे ना 500-700 रुपये। रिश्तेदार आ रहा है। बेटा, तू इतने ना बैठक में बैठ, मैं किमे ठंडा ठंडा भुजिया भाजिया लियाऊँ, कई दिन हो गए मन्ने नहीं बैठी। अरे रुपये देखी भी घणे दिन हो गए बेटा, है ना? ठीक सै मौसा। छोरी, मेरी बात सुन, तन्ने घर आण की कोई जरूरत कोनी है। तन्ने क्या ही चीज़ की जरूरत हो, मन्ने बताइए, मैं पूरी करूँगा, क्योंकि तन्ने बाबू का बेरा है। घरां एक बार नू कह दियूं ना, अक निशा के या दिक्कत हो रही है, मन्ने भी खाण ना आवै सै। नू कहे, छोरी ब्याह दी, अगले घर की कर दी, तो म्हारे फर्ज पूरे हो गए, ये म्हारी ओड़ तै किम्मे हो। भाई, मन्ने बेरा है बाबू के सुभा का, जब तो तेरे धोरे फोन करया था, अर सारी बात तेरे ते ही बताई, नहीं तो फर्ज तो न्यू होवे है अक बाबू ने बतावे, अक बाबू मेरे सासरे में यो चाल रहा सै। देख, नू ना बेरा पाटण दिए बाबू ने अक ये रपिये मन्ने दिए हैं। ना, कोनी। ठीक सै तो, जा धर दे। हाँ बेटा, पैसे धरे थे अलमारी में, देखे के कित में? ना बाबू, मन्ने तो कोनी देखे। तो फिर कित गए अलमारी में तै? घर ना दो आदमी सां, तीसरा और लिंगटा सै, जा कित पैसे फिर? तो बाबू, मन्ने तो नू भी कोनी बेरा था कि अलमारी में रुपये धरे हैं। जुल्म करके दिखा दिए भाई, वो सै किधर है? बेरा कोनी बाबू, मेरे ते तो बता के कोनी गए। क्या न बता के जागा, उसने फुर्सत हो क्या है कि जितने तैयार होके गए थे फिर। तैयार हो गया है? हाँ। बस तो वो ही ले गया है रुपया न और किम्मे ना। के तो बेटा उसते तू पूछ ले आराम ते, तो बाबू, रुपये कित ले गया है? रुपये लेके जावै तो बतावै घर में तो। तो बेटा मन्ने बता, वो भी ना ले गया, तन्ने भी ना लिए, मैं भी ना ले गया, तो अलमारी खागी अक यो ढूंढ खा गया उन्ने? बाबू, किसे ते दिया लिया करी होगी, के बेरा थारे ध्यान में ना हो, याद कर लो एक बार। जै नू धर धर कै भूलूं ना, यो बड़ा ढूंढ बना रखे, किले ले रखे, नुए ना आवा। करें सै बात, और उसकी भलाई इसे में सै, के तो राजी खुशी खुद बता देगा, और ना फिर मन्ने घेसड़ा ठा लिया ने, एक एक हाथ कूदो खड़े सारा। ना बाबू, वे आ जाएंगे ना घर ने, तो मैं अपने आप पूछ के बता दूंगी थामने। पूछ के बता देंगे, नुए चिंता कोनी घर ने के लिया के, मैं तो मसे ल्या ल्या के टेकूं सूं, और क्या है का नी बेरा पाटता के घर ने। रोटी तो खा जाओ बाबू। खुआ दिए रे गुलगुले। बेरा ना भाई, यो माणस भी के करदा हांडै है। बेरा कोनी इसका के दिमाग में चल रहा है, ना तो यो किमे बतांदा, ना क्याहें का हिसाब देंदा। इसने बाबू का दिमाग का अच्छा भला बेरा है, फिर भी बेरा नहीं इसका समझ में कोनी आंदी बात। हाँ मौसा। हाँ बेटा। गर्मी तो बगन होण लग गई। अरे किसी गर्मी होती, सारा जुगाड़ ले रहा हूँ, गर्मी ने गर्मी मारया करे। देख, मतलब टींगरा ना आ जाए बस, मन्ने तो उसका भड़कारा आ करे। तो यो के करे मौसा तू? के? दो गिलास? हाँ, दो ही गिलास है। क्यों? दोनों लेवांगे अभी। मौसा, दिन में अच्छे कोनी लागां, और मेरे लिए बेबे ने बेरा पाट गया ना, खामखा बात बढ़ जाएगी। बेटा, किसी बात करने लाग रहा है, किसी ने कोनी बेरा लागे। वो पुड़िया ले रखी मैंने, बांस खत्म करने वाली। और रोटी खा के ना ठाट ते सोवांगे दोनों मौसा बेटा। मौसा, हाँ। फिर तो वार ना करे। अरे कोई सा आ गया ना, आण दे कदर देने सी। अरे मन्ने और किसी का डर कोनी। चोखी घाल दे ना मौसा थोड़ी, के तू ले, बस। वो बडगर ना गड्या और ने, उसकी चिंता रहे मेरे। न्यू करे, अपना दे के छिट्टा, और जा बाबा छिट्टा नहीं दिया, ले खींच दे मीटर। वो कर ले, ले। ओहो, तेरे भी ढूंढ रहे रे, जा। ले, ले। बाद में देखांगे। ओहो, ल्या रखा था सौदा मौसा, इब कड़ा तो है। अरे, तेरी खातिर लिया हूँ मैं। मूंगफली गिरी तो मैं खा करूँ, क्योंकि जाड़ टूट रही 2 दिन। जी, आराम ते चब जाए अगली आते। अरे, ये मैं फंस जा मेरे ससुरे की। बीड़ी खा लिए थे कुरकुरे। बीड़ी बड़ी खुले रह गई। बीड़ी सै, चीज सारी सै। बीड़ी भी दूंगा। तावला चाय ले। चिंता क्यों करे मौसा? सुल्फा मैं ले रहा हूँ। सुल्फा? अरे, रिएक्शन कर जाएगा इसके ऊपर है। एक बात तो सै मौसा, तेरे गैल पीण का यो ही मजा कोनी, कानून पूरे कोनी होवे। ले, अरे तू पाछा चाय इसलिए ना दे देना। सेट, सेट मार। एक बात बताऊं बेटा, नीठ पीण का भी न्यारा मजा है ना। एक के सेत्ती दूं। हाँ, एक बरे जलन हो भीतर है। अड़ते ही चोटी आओ। हाँ, पाछे तूने समझ ले, आएगा मजा आ ले। यो पैग बना दिया कि घुसड़ दे दे बेटा। मौसा के करे तू, यो। बस ले, रोटी खा ले। थोड़ा ना चढ़े। सही बात बताऊं मौसा तन्ने, मन्ने मेरी जिंदगी जीने का मजा ही उरा। और एक बात और बताऊं बेटा, तू मेरे कने आ जाए ना, तो मेरी जिंदगी जीने का मन्ने ही मजा आ जाए। मेरे लिए तो नालायक सो दोनों के दोनों ने खाते। सही बताऊं, इसा घर में जाम गया मैं, जमा कसाई बाप पड़्या था। भगवान, मेरा बाबू तो तू बनाना था। या बात है, सौ की सौ को बेटा, तो मेरा हुंदा ने, तो मैं दुनिया ही पलट दूं रे। दोनों बाबू बेटा कट्ठे बैठ के पीवां रे। सही कहा है। अच्छा, न्यू था बेटा मैं। हाँ, के कहो थे? हैं? किमे ना बेटा। के बना रखा है यो घर का? क्या हो गया बेटा? बाहर खड़ा है। अरे बेटा, बाहर कोनी, मेहमान आ रहे हैं तो सेवा पानी तो यो बराबर का मेहमान है के? हाँ, तो हैं? बाबू, तन्ने शर्म आणी चाहिए। तेरी एक औलाद तो पी के ना ढूंढ का नाश करे बैठी है, दूसरे ने तू सिखाण लाग रहा है। सिखांदा कोनी बेटा, इब यो मेरे धोरे बैठ के लेवै, थारे धोरे तो बैठता कोनी। अर तन ना थाने पूछ दे इसने। इसा यो बेशरम हो रहा है। छोरे तै नी कह दे कि मैं सोनू, ठीक है, हम तेरे घर में बैठे टुकड़े तोड़ां, इसकी कहने की जरूरत नहीं है। घर की बात कोनी बाबू। और? बात हक की सै। ओ भाई, हमने बैठे रहने देते, दिमाग की दही तो करो ना, ठीक है, किमे ये थोड़ी बहुत ली उसने तार दिया तो। मौसा, चिल। भाण का घर उजड़ रहा है। चिल। इसने दारू भावै है। अरे दारू पीणा हो के तू? देखो जी, बात इसी है। देखो जी, बात इसी सब मत, इसने। कच्ची राय दे। एक नंबर हराम है, एक मिनट देख के राजी कोनी मेरे ती तो। तेरी सूं कई बार है ना, प्रदीप बेटा इसी हो जाए, फांसी खा के मर जूं, पर हराम का बीज है, और गाली भी मैं अपने आप ने देने लगे हूँ। मतलब मौसा, रो नहीं मेरे आगे। ना बेटा, कई बार। अरे गलत बात। बेटा, रोना नहीं है। इतना तंग हो गया मैं इस हरामखोर ने, एक चवन्नी कोनी देखण दी। अच्छा बेटा, न्यू कहूँ था मैं। बोल मौसा। ना, वो 2-1 लाख रुपये है दे दो। 2 लाख? हाँ। ना बेटा, वो प्लाट कोनी के रोड वाला, मनफूल वाला, उसका बयाना दे दें। Our new order तो सोनू हम उड़े बना लेंगे नया मकान। तेरी बेबे भी रह जाएगी अलग, आ रहने दे, झाड़ू पोछा करके सारे दिन बेचारे टूट ले। और वह मधु ने हाले तो कोनी खाट पर तो महारानी बणी बैठी रहे। देख मौसा, दुनिया कै आग ला जाओ, मन्ने कोई मतलब नहीं। ना बेटा। लेकिन मेरी बेबे ने दुखी नहीं होने दूंगा। तो बेटा, मैं तेरी बेबे खातिर कहूँ हूँ, और तेरे जीजा तन मेरा जम्मा, अरे हरामखोर, नालायक तो नालायक है वो तो, पर मैं बस मौसा, बस। बेटा, या बात तेरे मेरे बीच में रहनी चाहिए, किसी और ती भी रहने लगना चाहिए। मौसा। आ ली होगी गैल गैल ही मात लेके। के करण गया था बैठक में? ना करण गया था, तन्ने कोनी बेरा के करण लग रहे वे। हाँ? किम्मे करते हों वे, इब रिश्तेदार घर में तो आवेंगे, उनकी भी सुहान कोनी रही कितरे। इसे हो गए रिश्तेदार, हैं? मंदिर है मेरा उड़े, ठीक? और उड़े वे जोत चासे बैठे। तो मंदिर में जोत ते चसदी होगी। अच्छा, रिश्तेदार तो मेरे भी हैं, अक मेरे साले कोनी, वे कितनी एक चास का जहाँ अड़ा के, मन्ने भी सा ढंग लागण लग गया, तन्ने दारू पीणी घणे अच्छे लागण लग गए, समझ गई? एक काम करूँ हूँ, मैं भी चासे आऊँ आज तो जोत। उरे नै हो तू, घर कानी हो ले। क्यों हो ले? मंदिर में जेली का के काम? पहले तो इन्हें मेरे घर तै बाहर काढ, बस। कित्ते कोन जा रहेंगे ये, एकला तेरा घर कोनी हो, उनका भी है। इन्हें भरकाऊंगा मैं, इज्जत इन बरग्यां की है, मेरे बरगे शरीफां का तो कोए ठा ए कोनी। हट जा। चुप चला चाल, नहीं गोडियां नीचे गेर के तोड़ दूं तने, चल। मन्ने तोड़ तू ना, तोड़ दे ना। आगे नै हो ले, चल। अच्छी चौधरण ल्या के बिठाई से मन्ने मैं। ये बेरा नी कौन है मेरे बेटे बीच में गाल के बल्ली गाड़ दी भाई। ए, रुक, रुक। सही है। ए, बाहर लगा ले। जल्दी। सुणदा नहीं के? खड़े हो लो ना, क्यों गाल में रैली कढवा रखी है? ओहो। के सांग काढ राखे सै रे, मेरा सोरा डूब के मर जा। मन इसका धर दे तो एक पड़े रहने दे, सुसरे न उठाए। खड़े हो लो। मैंने को बाबू का दिमाग फिर गया ना, तो रे खड़े हो लो। अरे रुक तू, रुक, आज इस बुड्ढे ने देखूंगा मैं। के बात हो रही, के मती फिर रही है? कुछ कोनी फिर, हट, नशे हो रहे हैं मैंने। ये के तमाशे दिखा रहा सै, भीतर ना मर ले। आ जाओ ना। मैंने कहते चुप रहो, हमें आगे नहीं। हाँ, हमें चुप हो जाओ, बाबू तो चुप है। आगे सी आ जा। और बोलियो भी ना बाबू आगे। नालायक नहीं। के कह रे? वो के कह है? वो बुड्ढा कित है? बुड्ढा कित है? कोई बात ना बाबू। बाबू, तेरे जी मती सी हाथ में और धरती पांच चार एक। ठा ले इसने और भीतर फूंक दे। खड़े हो लो ना। खड़े हो ले। छोड़। ये छोड़ मत, छोड़। नहीं, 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 मर दे, मारूंगा ससुरे के लात एक और। तावली तावली कर ले बेटी, सिर पर घाम आ गया जमा। ए माँ, करण लाग रही सूं। देख ले के दिन आ गए। ती बड़ा सा पाइप कती। हाँ। हाँ, के चाहो थम? किमे ना बेटी, हम तो काम लाग रहे थे प्लाट में, ये पौधे में पाणी पुणी गेरां थे। के हो गया? माँ, थमने सारा बेरा है, थारे बेटे का स्वभाव किसा है, अर मन्ने बड़ी मुश्किल तै डाट राख्या वो। किमे होया भी होगा? कहणा के चाहवै है रे? बेबे, थम तो इतनी शरीफ बन रही हो, जणू थमने क्यां का बेरा ए कोनी। तेरा भाई आ रहा था आड़ै दारू पी के बाबू के गैल। दारू पी के ना बाबू के गैल? हम तो उन्हें चाह दे के उरे घेर में आ गए थे। उनने चाह कोनी पी माँ, उनने तो बैठक में बैठ के दारू पी है। अर थारे बेटे ने इस बात का बेरा लग गया। इब एक बात बताओ, मैं तो शरीफ बन के थारी सेवा करना चाहूँ हूँ, ताकि थमने बाहर धक्के ना खाने पड़े। अगर इब ये काम होने लगे, तो थारे बेटे ने मैं घणे दिन तक रोक ना पाऊंगी। अर मन्ने तो डर इस बात का लागे है, कदे काल ने वो भी दारू पी के ना आ जा, फिर के करूंगी, कित्ते जोगे कोनी रवांगे। पर मधु, दारू तो थारा देवर पी रहा था ना, मेरा भाई तो दारू का हाथ भी ना लगाता। अच्छा, तो फिर हम झूठ बोलां हां? अपनी आंखें तै देख के आई हूँ, बड़ी मुश्किल तै थाम्या मन्ने वो। इब हो जांदा घर में बिना बात का कलेश। समझा करो थोड़े हालातां ने, के चाल रहे के नहीं। मैं तेरे बाबू तै बात करूंगी बेटा। हाँ, कर लियो माँ। देख लिया माँ, थारी वजह तै सुणन लाग रही हूँ मैं इतना कुछ, अर थारे बेटे की वजह तै। इन्हें तो नशा में धुम्मे दे दिए, साबत दिन तो घर का धंधा करवावे, फिर सुनाण की बाकी रह जाए। दो रोटियां में कती मोल ले लिए हम तो। तो कसूर किसका है? कसूर म्हारा ए सै, हमने न्यारा होण ही नहीं देणा था। इसने के जोर आया, पाड़ा पड़ोसा छोरा मिल गया, नौकरी लागेड़ा, आते चोटा पे हाथ धर के न्यारी होगी। इसने के जोर आया छोरे पाळण ताणी? अर मैं क्यों पिसन लाग रही हूँ फिर बीच में? मन्ने के मिले है? मैं तो नौकरानी की ढाला काम करूँ आगे आगे, और आते की साथ रात ने उसकी फिर गाल खाऊं और रैपटे खाऊं और तोड़े वो दे ही ने। थोड़े दिन की बात। ऊपर तो यो इल्जाम और लगावे है कि मेरा भाई आड़ै दारू पी का तमाशे कर गया है। थमने भी देख्या था ना वो? देख्या था। फिर? बेटी, दूध आले की लात ओटनी पड़्या करे। मैं बस जद तक चुप हूँ, जद तक तेरे बाबू किमे राह गोंडा ना कर लेता किते का। और राह गोंडा, जी तो ऐसा करे है, गिट्टी में गूठा दे दूँ। खून खा लिया भाई, ये मैं कित मरूं? अरे विक्की, निशा, अरे जीवो सो के मर लिए सारे? राम राम बाबू। और ये राम राम। राम राम। राम राम। के थारी राम राम लेवे? थोड़ी बहुत शर्म आवे सै के ना? के हो गया बाबू? अरे तन्ने थारा ढूंढ उजाड़ राख्या, मेरे कभी गैल क्यों लाग लिए? राम राम चौधरी साहब। क्यां की राम राम, तेरी राम राम ले ली, शर्म आवे थोड़ी बहुत। के हो गया इसा? क्यां तै गरम हो रहे हो? अच्छा, या भी मैं बताऊं के गरम क्यों हो रहा सूं? अरे तन्ने तेरा तो उजाड़े राख्या, छोरा तै बिगाड़े राख्या है। मेरे ने तो बकस दे, बालक सै वो। बाबू, किमे बात भी हुई होगी, गुस्सा होण लाग रहे हो आप। अच्छा, बात भी मैं बताऊं? चौधरी साहब, गरम होण तै काम कोनी चालै। अगर किमे नुकसान कर दिया हो छोरे ने, तो बता दो। छोरे ने क्यों नुकसान कर दिया? तन्ने शर्म आई छोरे का नाम लेंदे आनी? अरे, तेरे बेटियां के बराबर सै, तन्ने उससे ज्यादा रुपया दी। घर भी कोनी थे, अगले का गली में पड़्या तमाशा दिखाण लाग रहा। चौधरी साहब कमाल कर दी, ये बालक सही बैठ गया, दो पैग लगा लिए, मैं क्या कर सकूं उसमें? न्यू बोला मौसा मैं भी लूंगा, तो मैंने प्या दी, ये मैं धक्का थोड़ी मुंह मौजूद था उसके। बाबू, थम मना भी कर सको हो। ए बेटी, मैं तो एक तो थमने बिगाड़े दिया, दूसरे ने भी शराब चला। ए बेटी, मैं नाट्या था उसने, नाट्या था कोनी, मैंने टाबर से भी जिद कर ली, मना कर जाने को लेके जिसे सै, अपना तो उजाड़े बैठे सै, न्यू सोचे, ये किधर सुखी रहण लाग रहे सै। साहब, रिश्तेदार घर आ जाने तो उसकी इज्जत करया करो, मान थोड़ी मारया करो। फिर ये इज्जत होया करे के? क्यों? बालक ने बिगाड़ दे। तो रोला मत करो, हाँ। रोला मत करो, अड़ोसी पड़ोसी देखेंगे, बहू बेटा सुनेंगे, के कहेंगे? अच्छा चौधरी, तन्ने भी मैं जोर तै बोलूं सूं तो अड़ोसी पड़ोसी देखेंगे, तन्ने बड़ी शर्म आई, मेरी इज्जत है कोनी, वो गाल में नालियां पाड़ता हांडण लाग रहा छोरा। मन्ने नहीं बेरा था इसी कोई बात हो रही है, मन्ने तो थोड़ी देर पहले बेरा पाटा था। वाह भाई वाह, शाबाश, दोनों एक से एक बात ने सार दे है, दूसरा पास दे है बात ने। बाबू, बैठ जाओ, पानी पुनी पी लो। बैठ गया हूँ बस। किमे ठंडा ठंडा मंगवा देंगे, बैठो। मंगवा रख्या चौधरी, ढूंढ ने बसा ले और मेरे ने बस लेण दे। तो चौधरी साहब, बसाण खातर तो हमने दिन रात एक करया। इब न्यू बता, भगवान ने जो कर दी, किंग ने किमे कर दिया, उसने भुगत दे, हाँ नाम तो। अरे क्यों भगवान ने भी बदनाम करण लाग रहा है? यो तेरा ही भोभा भरण में ना आंदा। बाबू। अरे ऐसा बात यो। आराम से बैठ के बात कर ले हम तो। आराम तै तो बात करना है। आराम तै बात करण की सै। गंड खोसड़ा बाजण लाग रहे, उनका आराम तै बात कर ले बेटा। तो इन्ने क्यों कहो, पीवे तो यो है, इसकी संगत में बैठा होगा वो। तेरे सुसरे ने प्याई सै। एक कैमरा लगा के तेरा बाबू उड़े, मन्ने देखण खातर, भई यो प्याण लाग रहा चौधरी दारू मेरे बेटे ने। अच्छी बात करण लाग रहा चौधरी साहब। तो मैं तो धोरे कोनी बैठा बाबू प्रदीप के। अरे तो मैं के तेरा नाम लेऊं सूं? ओ बड्डे, डट जा तू तो। हाँ, सारी चीज आपे कह लेगा। कहनी पड़ेंगी, क्योंकि थारे बरगे पल्ले पड़ गए ना। ए, अच्छा? और के? म्हारे बरगे पल्ले? हाँ। अरे, एक झूठ ने लुकोण खातर 100 झूठ जो है बोलनी पड़े सै। थोड़ी सी थमास राख लो, थोड़ी सी थमास राख लो। थमास राख लो। आप अगले चौधरी जी बेटी के घर आए हो, तो ना लाग रहा है, सारा ढूंढ से को उठा रखा है। के कहूँ पड़ोसी? क्या का बेटी का घर, वो है घर के, सरम सब क्या ने नीलाम करवा दिया तने। तो इब मन्ने अरे मुच्छा के मरे। तेरे जमाई ने काट्या वो रोग है। आई समझ में? मन्ने तो मुच्छा के मरोड़ी मार के बढ़ा के दिया था अगले दिन। उसे दिन इसका दो धरते आती हो दिन ना देखने पड़ा। मैं कौन बोलता? बाबू, कम तै कम नू देख लो, थारी बेटी का घर सै यो। गाल में लुगाई मन्ने टोकेंगी। चलो भीतर बैठ के बात कर लेंगे आराम तै। बैठे हूँ बस मैं, बैठण जोगा भी छोड़ राख्या सूं के ने। चाचा, मानू बाबू को गलती होई है, पर इतनी अक्कल तो थारे बेटे में भी होगी, उसने भी बेरा होगा के सही है, के गलत है। ए, उसने आज तक कदे घूंट का हाथ कोन लाया, धोरे भी ना बैठा करता, सारी बताई जाके छठ में था और वो जी उसके मुंह में। तो कोई बात ना, अच्छा, इनकी तरफ तै मैं माफी मांगू आपसे, एक बार बैठ के बतला लो इसी बात नू। देख ले चौधरी, या भी बहू सै, इसने भी शर्म आओ तेरे लखण देख के। आ जाओ, भीतर बैठ जाओ, चाय बनाऊं। बस बेटा, बैठा हूँ, बाकी पाणी पिया करूँ छोरी घर का। जा हूँ मैं तो, चौधरी समझ जाइए। तो बाबू एकदम तै इब आए हो और इब जाओ हो। हाँ। ना रे, सुमड़ी सा मुंह लेके खड़ी होगी, बोली कोनी। क्या सुना के जा मन्ने वो? बोलण जोगे बाबू थमने छोड़े हाँ मैं। ना बेटी, इसी को बात कोनी है, इब धक्के तै को मांग लेगा, मैं उसको मुंह मोचूंगा। अगला ठा के पैग पी गया। बाबू, धक्के तै तो थारा बेटा भी मांग्या करता, यो भी चाल रहा है ना नास की राही पे। ठीक सै। डांट लिया होगा। के चाहो है? दोबारा प्याओगी के मन्ने? बस इब कलेश ने बुझण दोगे, नहीं बुझण दोगे थम? माँ, मन्ने थारे ते कही थी ना, बाबू ने समझा दियो। तो बेटी, हमने कोई ऐसा गलत काम थोड़ी करे। ले, मेरे खातिर चाय का जन छेड़ दिया, एक बार ठंडी होगी होगी। यो पाणी घणा ठंडा लिया तो वाटर कूलर में। जी, मेरा ठंडा पाणी तो जाऊँ मैं तो सांस पकड़न आई जी बेटा। देख ले बेटा, के दिन आए तेरे बाबू ने। इतनी भुंडी बेइज्जती करके गया म्हारी। अरे कम तै कम एक बार न्यू तो सोच रे भाई, बेटी का घर ही आ रहा हूँ, चौधरी धनान तो समझो। पर बेटा कोनी, क्योंकि मेरी औलाद काम की कोनी। अरे भाई, किमे म्हारे कर्म लौट रहे हैं। सही बताऊं मैं तो। मेरा अगर कोई दुश्मन है ना, तो मेरा बाबू है, बाबू। हाँ, या बात तेरी सौ की सौ बेटा। उस वर्गा दुश्मन हो भी नहीं सकता तेरा कोई। अरे जो आपका बेटे का नहीं हुआ तो बेटी का कड़े तै हो जाएगा? हाँ? मेरा जीना हराम कर रखा उस आदमी ने। बस। मन्ने बता दे मौसा। आज तेरे खातर मैं के कर सकूं? तम मेरी खातर है? बोल। एक काम कर दे। आज तो ना, तू मन्ने मौसा ना यार, तू मन्ने बाबू आ कर। ले बीड़ी दे, ले बना। बाबू। हाँ बेटा, रो ना बस। मन्ने मेरा बेटा, मैं तेरा दुख समझूं, तेरी तकलीफ ने, वा मैं महसूस कर सकूं। क्योंकि न्यू कहा करें, दुखिया जाने दुख की सार और सुखिया जाने सुख की सार। अगर इस दुनिया में तन्ने खुल के जीना है ना, तो एक नंबर तू दबना छोड़ दे। मौसा, ना, बाबू। हाँ बाबू। मेरा तो एक ए दुश्मन हो रहा है, मेरा बाप। मन्ने वा 7 फुट की लाश खड़ी दिखे है ना। हाँ। मेरा तो उड़ै ही मूत लगण जाए। अरे बावली बूच, एक बात सुने गौर ते। हाँ। वा 7 फुट की लाश है ना, उसकी काट काट के ना तो 1.5 फुट की लाश बना दे। बस, अगर तन्ने जिंदगी जीनी है तो बेटा, अगर तन्ने जिंदगी नहीं जीनी ना, तो वा लाश तन्ने हमेशा तेरे सर पर न्यू फण ताणे खड़ी पाओगे। बस, देख ले तू। अगर तेरी मर्जी, मैं तो तेरे बता बता सकूं बेटा, क्योंकि दुख मेरो इस बात का। अरे मेरा तो छोरा है तो, अरे तो इतना कृपाण रे के पीछे है तेरे। बस बेटा, तो ना इतनी खड़ी याद रखिए। आज तो मैं तेरा बाबू और तो मेरा बेटा, और उस गंडक की ना टांग काटिए, पर ना बेटा, नाड़े काटिए उसकी, ना नाड़े भी ना काटिए, मेरे साले को तकिया धर के और ना सांसें ना आने दिए और तड़के नै कह दे, हार्ट अटैक तै मर गया। बस, ठीक है ना? आई बात समझ में? आज देख ले, कड़े बैठ के दारू पीण लाग रही है। अरे के तो बेड के ऊपर बैठ के पिया करती। आज बिराणा बाड़े में बैठे को हाथ तो नहीं जागड़ा। चिंता ना कर बाबू। और ले आए तो। बस। नहीं, है बेटा, प्यार का है। ए, मन्ने बस एक के काम करना है। पल्ला जान दिया तो उस बूढ़े नै टपकाऊंगा और फेर दूंगा उस रांड नै तलाक और फेर दोनों बाबू बेटा काचे काटेंगे। जे हुई ना बेटा मर्दां वाली बात, बस काट दे रोग तू, फिर देख तमाशा। ले, ले बेटा, यो पैग ले ले। तैं जवान छोरा है, फिर भी तेरे कहे तो। हाँ, जवान छोरा है, झेल जेगा तो। आ गए आप? मैं तो आ गया, के बात हो रही है? आप सही कहा करते, मैं ही गलत थी, मैं आपने समझ ना पाई। मैं कहा करता? मन्ने बोलण कद दिया करती तू, और के कह दिया मन्ने इसा? किसी ने सही कही है, लुगाई ने अपने आदमी की सारी बात माननी चाहिए, समझना चाहिए आदमी ती वो के कहना चाहवे है, क्यों कह रहा है। उस भला इंसान का नाम तो बता दे जिसने तेरी बुद्धि में या सुथरी बात घाली है। पर मैं पागल थी। वो तो भी है। मेरी बुद्धि पर पत्थर पड़ रहे थे। मैं न्यू कहूँ थी, आज जब मैं बाहर जाऊँ थी ना, लुगाई ने आदमी की सुननी चाहिए, उसका पति उसने के कह रहा है समझना चाहिए। पर मैं पागल थी, बिना ये बात सोचे समझे कुछ भी बोल दिया करदी। एक बार भी समझण की कोशिश ना करी। आप के कहो हो, के कहना चाहो मेरे तै? ये बेरा पाट गया ना, यो काम हो, उस तै पहला आपां ने रोकना पड़ेगा, नहीं तो बहुत बड़ा अनर्थ हो जाएगा यो। चल। ना, मन्ने नू बता दे, के चाहो है? के हो गया भाई बे? भाई? अरे, भाई कह तू मन्ने? मेरे कान देखी तन्ने किमे? हैं? बूझ इसतै, के होण लाग रहा घर नै? अर इन सब का जिम्मेदार तू है। अर मन्ने तो नाज है मेरे माँ बाप पे, जो अपनी औलाद खातर वो इस हद तक चले गए। अर तू रे? के हद तक गए भाई? मन्ने किमे करया अभी? बेफालतू मेरे पीछे पड़ रहे हो, बता। पी भी कोन रहा, फिर भी धक्के मारण लाग रहे हो। पी लेंदा या कसर और पूरी कर देता इब। आज तक पींदा आया है। तन्ने नू भी बेरा है घर में के चाल रहा है के नहीं? के चाल रहा था भाभी? मैं ठाली दिखूं सारयां ने, जी करे वो या के फेंक दे ठा के। ठाली का दुख कोनी मन्ने, समझ गया? तन्ने घर ने बिठा के भी खुआ सकूं था, जब तेरे लक्षण सही होंदे तो। अर थम नू सोचो हो अक मैं थारा करत्या नी रोऊं हूँ, थारे लक्षणां ने रोऊं हूँ मैं। मन्ने बेरा था एक दिन इसे खुटेबे करोगे थम, इसे मारी थारे तै दूर पड़्या था शुरू तै मैं। बाबू और प्रदीप तेरे सुसरे ने मारण का प्लान कर रहे हैं। बस। नहीं, है बेटा, प्यार का है। ए, मन्ने बस एक के काम करना है। पल्ला जान दिया तो उस बूढ़े ने टपकाऊंगा और फेर दूंगा उस रांड ने तलाक और फेर दोनों बाबू बेटा का। समझ गया इब? तेरे चक्कर में कै घर उजड़ेंगे, अपना तो उजाड़ ए दिया। मैं बैठा हूँ, तन्ने संभाल लिया तो, और उस घर ने कौन संभालेगा जब उसने किमे कर दिया तो? अरे यार ताई कौन डटे, तन्ने बता दूं, ये उसका बाप ने मरवा के इस प्रदीप ने ही मारेंगे, ताकि सारी जमीन जायदाद तेरे नाम आ जा। और तन्ने किमे चाहिए था मेरे तै कह दे, इतना कर दिया मैं तो और कर दूंगा। यो कलंक तो ना पुतण दे मेरे माथे। अरे ना, जानवर बन के भतेरे दिन जी लिया। इंसान बन जाए। भीतर रह रही हो। यो कुकर्म होण तै बचा ले और उन पाप का भागीदार होण तै बचा ले। चाहूँगा ना मैं रोक दूँगा 1 मिनट में, पर यो काम मन्ने कोनी करना, यो काम मन्ने तेरे हाथे करवाणा है। ठीक है भाई, तम चिंता ना करो, मेरे पै जो भी गलती हुई है ना, उन्नै तो मैं सुधार कोनी सकता, पर हाँ, तमने जो बात बताई है ना, इसनै सही करके मैं सब किमे सही जरूर कर दूंगा। जी, अकेला ना भेजो इसनै, आप भी इसके गैल चले जाओ। बाळक बरगा दिमाग है इसका, कदे किमे गलत ना कर देओ। ना मधु, यो काम तो इसनै अकेले नै करणा होगा, क्योंकि जो भी कुछ हो रहा है ना, इसे के कारण हो रहा है। और वो भी मेरे तै फालतू तू ना जानती ना। इब तो सही यो ही करेगा। शर्म आई तन्नै थोड़ी बहुत, हैं? खड़े हो। के करण लाग रहा था तू? के बात होगी? मेरा तो घर खराब कर लिया मन्नै। अरे तै तो समझदार सै, तै तो अपना घर खराब ना करता। बात के होगी? नू किस तरह सुनाण लाग रहे हो? इबे तो बाबू नै मारण जा रहा था, फिर तेरा नंबर लगाता। बाबू नै मारण? रुपया तो मैं भी करता, मानूं हूं, मन्नै जमीन भी बेच दी, रुपया खराब कर दिया सारा, पर मैं इतना कोनी गिरा तेरे की ढाळ कि अपना बाप नै मारण चल जाऊं। अरे उसनै पाळ पोस के ओड बड़ा करया तू इस मारी करया था के? अरे तेरी भाण भी सै, मैं भी सूं, हमनै के तेरे तै जोर जबरदस्ती मांग्या किमे? हमनै नू थोड़ी कही थी कि तू म्हारा खातर किसे आदमी नै मार दिए। इसा भी के नशा हो गया जिसमें आपनै सही गलत का ज्ञान कोनी, अपना ही घर उजाड़न लाग रहे थे। मेरी बात सुन। बाप सै वो आपका। जिसनै तू भर के उरै भेज्या है ना, यो वार उल्टा उस्से के ऊपर पड़ना चाहिए। ना ना जी, किसी बात करण लाग रहे हो? भगवान नै सुथरी टेकी राख दी, या अनहोनी होवै थी, इस तै टाल होगी। इब और कुछ कोनी करणा। मैं हाथ जोड़ूं आपके आगै, जिस तरह इब हां नै, बस नुए छोड़ दो। नू किस तरह छोड़ दो? करता गैल करै अर पाप पुण्य तै के डरै। चल। सुन तो लो एक बार बात। ले स्याणी, छोरा पढ़ाई की तो भेज दिया सुबह की ढाळ, अगर करके आ गया ना तो आप उल्टे करोड़पति बन जावांगे। हैं? हाँ, और जो मन्नै कहा है ना, जो काम तेरे जुम्मे लगा रखा, उसका आंदे साथ वो कर दिए बस। ठीक सै। मूसा। अरे मूसा, बाबू को। बाबू, बाबू, सॉरी, सॉरी। आजा, बैठ, बैठ, बैठ। के रहा? मतलब, या खुशी की हांसी अक दुख की? मूसा, ओ बाबू, पहली लाकड़ी तन्नै लगाणी है जागी नै। करया है मैं काम। अर गाम आळे तो आपे कह देंगे, छोरा था कोनी, सुत्या सुत्या रह गया, आ गया हार्ट अटैक। न्यू कर मूसा, तावळा खड़्या हो, रोण की भी तो तैयारी करणी है जाके। अरे बेटा, रो लेंगे। इब के करूं, किमे सौदा भी कोनी इसका, मीठा मुंह क्या कराऊं? एक पैग बच रहा है, वो मार ले तू, ठीक है? फिर है ना, इस तरह भळ भळ रोवांगे दोनों, सब का न्यू हो जाएगा कि समधी का सबतै ज्यादा दुख सै चौधरी का। ठीक सै। जा नै स्याणी, ल्या नै वो सोमरस साइड देख। सोमरस? हाँ, दारू का दूसरा नाम सै सोमरस है। अच्छा। हाँ। मन्नै न्यू सोचा कोई मिठाई मिठुई है। ना, मिठाई तो कोनी बेटा, रुपये कोनी थे। ये पैग। हाँ, ये पीछे बेटा कट दे। देख बाबू, आज इतना खुशी का मौका है, आज तन्नै मेरी एक बात माननी पड़ेगी। बोल, तेरी दो मानूंगा। बेटा मानना है ना? बेटा तो सै तू, पहला है मेरा, उन तो नालायक है तभी। तो आज पहल तन्नै करनी पड़ेगी। ना, ये तो तू ही पी ले बेटा। मैं आज है ना, उस मंगलवार भी है, आज मैं हाथ कोनी लगाऊं दारू कै। तन्नै मेरी कसम है, देख बाबू। दे। नहीं, नहीं, देख। हाँ, तो बेटा, ना, तू, बेटा, तू मैं प्याऊंगा मेरा। ना, पी, पी, देख, देख, तेरा बेटा अपना हाथ से प्याऊंगा मैं आज, पी तो। बाबू, पी ले। सोमरस है ना यो, जिंदगी सफल हो जाएगी तेरी, ले। हाँ, तो फिर मैं, भाई, है ना, प्याण लग रहा प्रदीप नै। तो बाबू पीवे ना, प्रदीप क्यों ना, पीऊंगा? प्रदीप पी लेगा, मैं कोनी। बाबू, पी ले। ना, तू भी तेरा शौक है, बैठक में बैठ बैठ के पिया करदा। हट। हैं? न्यू कोनी पियो बाबू? हैं? मैं बताऊंगा। ले, हट। बाबू नै पकड़। हाँ, ला। रुक जा। खोल, खोल। अरे तो रुक तो जाओ एक बार। पी बाबू, पी। के था माँ यो? क्यों मौसी, के बात होगी? बोल माई, बोलती क्यों कोनी? अपनी आंख्यां आगे आदमी मरता देख्या जाया करे के, के बोलूं मैं? आदमी मरता? दारू तै आदमी कद मरण लग गया? अरे दारू तो माँ आज पीता है बाबू। आज ती तो कोनी मरे। इसमें दारू कोनी थी, जहर था। जहर मिला रखा था हमने। सोचे इसका बाप तो मर लिया, इसने रास्ते तै हटा देंगे तो सारी जमीन है ना, म्हारी बहू का नाम आ जाएगी, फिर हमारी हो जाएगी बस। बहुत बढ़िया बाबू, बहुत बढ़िया। मन्ने शर्म आवे है कि मैं थारे घर की बहू बन रही हूँ। अर मौसा, क्यां की कमी छोड़ी थी? मेरे गेल्या यो काम करया था हमने, मेरे बाप ने मरवाण चाले थे। बस इब किमें भी कर बेटा, एक कसी गेर और चाहे पांच गेर, मैं है ना मेरे बेटा के स्वार्थ में इतना अंधा हो गया था कि मन्ने और किमें कोनी दिखा था। किसा स्वार्थ बाबू? स्वार्थ है यो? किसी और का घर उजाड़न लाग रहा है और वो भी अपना बेटा का है। तो बेटा मेरा भी तो घर उजड़िया बैठा था। एक बेटा दूसरे भाई के शरण में आके बैठा था और के करा बाप। तो या बात इस तै कह सका था अक भाई तेरा भाई का घर ना है, कमा ले, खा ले, किम्मे कर ले, तो किते शर्म कोनी भाई के धोरे कमा के खाण में? तो कितनी कहूँ, के कही कोनी है? क्यों कोनी मानी बाबू? अरे कद कोनी मानी? एक बार प्यार तै बिठा के समझाते ना तो सब कुछ मानता मैं। अर समझाण समझाण का फर्क हो बाबू, भाई ने समझाया ना मैं, एक बार में समझ में आ गई। बस जो मन में आई वो कर दिया। अरे यो तो शुक्र है, हमने बेरा पाट गया थारी चाल का। ना आज इतना बड़ा अनर्थ हो जा, समझ में कोनी आवा थारा के हुई। एक घर कोनी बाबू, तीन तीन घर खराब होण लाग रहे थे आज। अरे माड़े टाइम में इसने साथ दिया था, थमने मेरे ते भी यही बात कही थी अक माड़े टाइम में रिश्तेदारी काम आया करे, अर थमने उस रिश्तेदारी का फायदा ठाया। अक थारे पूरी प्रॉपर्टी थारे नाम हो जागी, अर इसने मार द्यो, अर इके बाबू ने मार द्यो, कर द्यो इनका वंश बेल खत्म। अर थारे बरगे लक्षण करा है ना, जद्दे रिश्तेदार बदनाम हो हैं, जद्दे लोग आपस में एक दूसरे का साथ देण तै पीछे हटे हैं। क्यों? लोभ डटता तो कोनी। हाँ, सही। अरे माता, तन्ने जमा ए शर्म कोनी आई? अरे इस तै बढ़िया तो मेरी घेटी में गूठा दे दे। अरे तेरी कोख तै जन्म लिया, मन्ने भी दुख हो रहा है इस बात का। अपनी ए बहू का पीहर खत्म करण लाग रही थी, इस तै बढ़िया तो मन्ने रोड पे छोड़ आती, कम तै कम नू तो तसल्ली हो जाती, थारे औलाद कोनी। इसमें ना तेरी माँ की कोई गलती कोनी, क्योंकि इसने अपना पत्नी होण का धर्म निभाया है। अरे माँ होण का धर्म है? गलत। उसने कौन निभाओगा बाबू? माँ होण का फर्ज तो इसे मेरे गेले निभा था। बाबू, मन्ने तो इतनी सी गलती करी थी, मेरा बाप का खर्चा करया था, मेरा बाप का रुपया पैस करी थी, और तमने तो गलता कर रख्या दोनों ने। तो भाई, थारी मर्जी है, जो सजा दोगे, हम भुगतण ने तैयार हाँ। नू कहो थाम याड़े तै लिकड़ जाओ, तो हम टांडा डेरा ठा के चले जावांगे। बहुत आसानी तै कह दिया बाबू। अब जो गलती हमने करी है, सजा दो, थारी मर्जी, ना दो, थारी मर्जी। अगर मेरे बाप के किमे हो जाता, तो किते तै ल्या के दे देता उसने? कर देता के उल्टा जिंदा? जे इसके किमे हो जांदा, तो ल्या देता इसने उल्टा? इब जवाब है कोनी, बोल तो आवे कोनी कोई सा ने भी। एक बार कह दी, गलती होगी। माफ कर दो हमने। बाबू। माफ करो, चाहे सजा दो, थारी मर्जी। थारी औलाद हाँ, सजा भी नहीं दे सकते। सारी उम्र आत्मा तड़पेगी नहीं। अब इसी बेहूदी औलाद भी किसे का नहीं हो जो माँ बाप ने सजा दे है। ना बेटा। बस हाथ जोड़ के एक रिक्वेस्ट है इब, इब तै आगे इस तरह ले ना चाल दिमाग में मत लेइयो। कोई सुख शांति तै बसदा हो ना, उसने बस लेण द्यो। अर तू भी जाके अपना घर संभाल ले, समझ गया? चल स्याणी। एक बात बताऊं स्याणी, आज तो बच गए, आगे देखांगे। दूसरा रास्ता जो तैयार कर रखा है ना, उस पर चाल के मंजिल फिर अपने धोरै होगी। देखांगे किसका बचे।